करियो बिला नहीं खेजात कहीं मन तो करता ना कि अब हम का कहीं हमरा तो कुछ समझ में नहीं खे आवत। बाबुओ जी पता ना कहाँ चल गइल बानी, अती तो कुछ सलाह मशवरा करती ना उनकरा से। का जाने कहाँ बाबुओ जी गइल बड़न ना, एकदम से कुछ समझ में नहीं खे आवत। का ह का इलू है जा? अरे कुछ ना बोलने की खाना का बने रहे दा, तू खाना मत बनावा ठीक न। तारा हाथ के खाइल न हमनी के शोभा ना दीही ठीक न। हिजा बैठ, अब हिजा बैठ, तारा से एगो बड़ी जरूरी बात करे के बाटे। का बात करे बा दीदी बोली ना। देख दिन भर तू मरछाई नियर मुंह बना के आ घूमत रह तरु हमनी के घर में, त ई कुल ठीक नहीं खे ठीक न। कितना दिन तारा शादी के हो गइल बाटे तू तो खुदे जान तरु। आज ले तू एगो मुसुरिया ना पैदा कैलू। अगर छछुनरो एगो बिया गइल रही तू तो कम से कम ई रहित ना कि हाँ चलो पैदा कैले बड़ू कुछ। देख सीधा बात बाटे ठीक बा, हमरा घुमा फिरा के बात ना करे आवेला। अगर तू घर के इज्जत चाहत रू तो ए घर से निकल जा। ये सब का बोलतन दीदी? का बोलतनी? देखा ना बेलज के अभी हमरे सामने बैठल बिया, हम बड़ हई हो आ तू हमरे सामने बैठल बड़े चौकी पर हो। ना दीदी वो तो रौरे बैठे के कनी है तो हम बैठ गई नहीं है। देख ला हम कह देतनी, अगर तू घर के इज्जत चाहत रू बुची तो नीमन से तू चल जाई जैसे ठीक ना। और नहीं तो हम अगर धक्का दे के निकाल देनी ना तो पूरा गांव नगर तोहरे पर थूकी, हमारा पर ना ठीक ना। ऐसा बात मत बोली दीदी, मानता नहीं कि हम बाजिन बनी तो का हटोले बाजिन बनी तो बाजिन बन तो काहे नहीं घूम करके लगा जात। जा मर भी ला जा, कम से कम शांति मिल जाई ठीक ना। हटो ने हे भगवान जी, आखिर हम का कर सकत बानी? ये तो भगवान के हाथ में नहीं होकेला, लइका लिगल चाहती है। आखिर हमारा हाथ में रहे तब जरूर है वो गवाई लइका, लेकिन सब लोग के ताना सुन सुन के हम बहुत परेशान हो गए बानी। पालू सने अरे पानी लिया सने, बड़ा प्यास लगा, बड़ा घाम भइल बे बेरा हम एकदम कपार एकदम ढीक लहकल बे। लिया सने बड़ा प्यास लगा, बड़ा बेरा घाम भइल बे। हां ले बाबूजी, हां लिया जल्दी ले बाबूजी। देखो ना बाजी का बात ना, ऐसा बात बा ना कि हे घरवा से निकल जा, कहीं जा के मुंह करखी लगा जा, डूब मर जा ठीक ना। बाबूजी रे ऐसन काहे बोलतनी बाबूजी? ऐसा काहे बोलतनी? 5 साल हो गइल ना, एक कहू हमके नाती भई ना सन कि तनी हमरो शौक तनी पूरा हो जा। बाबूजी देखिए देर हो गेला, लेकिन देर ना हो गेला, भगवान जी हैं तो सब हो जाई बाबूजी। अब कहिया से एथु करी हम? भगवान तो देखत ये हाल हो गइल हमर एकदम। बाजी का ई दिन रात कच करत रहेला जाहो का तो जाने बुझाइबे ना करला, जब देखो जब इनकरा संग कच करते रहेला जा। हैं कच करतन जा बबुआ हो ना। हां बोला जान। हां तो इनकरा के निकाल दो तो हर एकदम बढ़िया से हम बियाह दूसर करब। जब तू ई बात कहत रह ना तो ई घर से निकलिहन ना तो हमहू इनकरा साथे इनकरा के लेके निकल जे जाला ना। तू काहे के निकलब? तू एजा रहत हर दूसर शादी करब बढ़िया से धूमधाम, उ आई तो ओकर लइका फैका होई तो देख ई बात नहीं के जरूरी कि इनकरा संग ना होई तो उ आई तो ओकरा संग हो जाई। जब इनकरा घर से निकाल देबो तो हमहू ए घर में ना रहब, इनकरा के ना तू न निकल, तू इनके छोड़ दे, ई निकल जा, तू रहत हर शादी करब हम ना। बाबूजी ऐसे ना हो सकेला जान लो। जब इनकरा के घर से निकाल देबो, इनकरा खातिर घर में जगह नहीं तो हमरा खातिर बा, हमहू संग में इनकरा के लेके चल जी जान लो। ठीक बा तब रहे त ना निकल त तब चल तब जा। ठीक भाई हो तब रही हम जाए तब जा हो बचिया जा तब रह जा हम जात। ए पतोहियो बड़की कहां बाली रे? कहां रह जली सन एकदम बुझाला कि सुनैबे ना करेला एकदम। का ह बाबूजी का कहतनी? बलिनी भी घरा में ना तो ओके निकालत रही ना तो लइको कहता कि हमरो तब तो हमहू ओकरा संगे चल जातानी। तो एगो बात बताई हां बाबूजी, तो कुछ बता तो जब रहत रन तब न कहत रन कि ना हम हो जाइब साथ में। तो एगो काम करी, उ त एबरा घर में नहीं खन, मिठू के संगे गइल बन नावका रोड आ उनकर आवे में साझ हो जाई आ तले हमनी के ने निकाल दिहल जाओ करे के। ठीके कहली रे। हां दोपहर में निकाल दे, कहीं चल दिए आ ओकरी बाद साजी खुनी आई हन पूछियन तो कह दिहली कि मर हेरा गइल हो का। कहां खोजे जाई राती में? अब हम रौरा के हम खाली मुंह देखत रहनी है बाबूजी ठीक नु ना, तो हम तो ओकरा के कहिए निकाल देले रहती, अपे हम निकालत नहीं। अरे माई हमार सुतल बड़े सुतल बड़े रे, चल उठ तोरा के अबेरा हम बताओ तनी। अरे दीदी का हटे? अरे दीदी का करत रे? उतर
रहता ले जा बैठ के। अब तोरा घर में नहीं खेरा के बहुत तोरा के समझा ले नीमन से। तू नीमन से जौन बात के लात के भूत न बात से ना माने न, अब लाते से मन चल ला वो एकदम लिया चल बेटा तोरा के हम ले लिया चल निकाल। आज के बाद हमरे घर में आई है।